कोरा मरना रिहिसे बेटी, आज तो मोर कोरा ला सुन्ना कर दे चंपा। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है। सत्य ही ईश्वर है, ईश्वर ही सत्य है। ईश्वर ही सत्य है, सत्य ही ईश्वर है। मोर अंगना सुन्ना होगे बेटी। जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। अरे काकर के बहू बेटी दाई हो, मोर घर के दरवाजा में बिने बिने रोवत हे, येला मना पथा के ले जा महतारी हो। अरे, येला तो मैं ककरो के बहू बेटी हूँ, का तो मोरे घर के रोवत हे। का हो गे हो? तोर आँखी कुट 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 पिरावत हे। अरे अतका दिन हो गे घर में आए तोला, अरे आँखी त आँखी तोर कान तात नहीं हो रिसे, अब आज तोर आँखी पिरात हे वो। हाँ, सबके आत्मा ल कलपास रे बेईमानी। अरे हमर सन पापिया पखंडी मन के आँखी पिरातिस, आँखी फूटतिस, तैं तो धर्मी चोला दुनिया शिक्षा देवइया हस ना, तो तोर आँखी काबर पिरात होही वो? अतका तोर आँखी पीरा होगे, सान नहीं सकत। उठ! चंपा के बड़ा, चंपा के बड़ा। अरे बेईमानी, आज चंपा के नाव लेथस, आज मोर छाती फटत हे। आज चंपा तोर का लाग मान ते मैं तोर का। आँखी पिरात मर जा। अतका तोर आँखी में पीरा होगे त आँखी पीरा सान नहीं सकस। जाके कोनो में कुआं बउली कूद के मर जा, फांसी डोरी लगा के मर, जहर महुरा खा के मर जा बेईमानी। आँखी पिरात हे, आँखी मर जा। हाँ, इही ल कथे रे भुगतव रे नर करम बेवारा, अउ हरि को दोष मत देहू रे गंवारा कथे। सबके आत्मा कल्पास रे बेईमानी, कुट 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 पिरात हे, मर जा पिरात हे तो आँखी तो। सब डहर ले मुँह ले करलई भगवान, एकर आँखी बर अगर दवाई निकलथे त आँखी फूट घलोक जाही। अरे तैं धर्म काम करबे त मैं तोर बर धर्म काम करहूँ। अब तोर बर ना दवाई पहिली खोज लेना। ए डॉक्टर भैया, इसका का? का होगे गा शिव प्रसाद भैया? अरे मोला आँखी पीरा के दवाई दे भाई मोला। आँखी पीरा के दवाई खोजत हस गा? हव गा। काकर आँखी म अतेक पीरा उमड़े ते एकदम सुबह सुबह दवाई बर निकले हस गा? अरे हमर गा तोर बड़े भौजी के आँखी म पीरा उठ गे भाई, 3 दिन होगे भाई, परेशानी होगे, न खाए न खान दे, न सोए न सोन दे, हाय छाय हाय छाय कर, कतको दवाई गोटी लगा डरे भाई, बे माड़बे नइ करत हे, त मैं डॉक्टर घर जाहूँ कि तोर करा आहूँ भाई, मोला अच्छा सन दवाई दे। शिव प्रसाद भैया। हाँ। मैं तोला अच्छा जसन दवाई बतात हूँ। हाँ, बने बता भैया। का हे, समय कम हे। हाँ गा। अउ एक का हे, भौजी के हिसाब से मैं तोला दवाई बतात हूँ। हाँ, हाँ। अच्छा, ये बता, ये धूमा बस्ती में एक ठन साइकिल स्टोर हवे गा? साइकिल स्टोर? हाँ। हवे ना गा। त ते रेंगे रेंगे ना, हाँ। साइकिल स्टोर जा, एकर बर दुनिया भर दवाई गोटी के चक्कर में मत घूमत रहा। हाँ, हाँ, हाँ। अउ साइकिल स्टोर वाले भैया ल बोलबे, हाँ। कि भैया मोला दू ठन गोल गोल ट्यूब काट के दे यार कहिबे। हाँ। पंचर साइज के गा। हाँ गा। अउ खपरी तो तोला गली में कतको मिलही भैया। हाँ, खपरी तो कतको पड़े हे। त वो ट्यूब काट के दे रही ना, हाँ। तेला खपरी में कस के रगड़बे। अच्छा। अउ ओला रगड़े के बाद उही खपरी में भौजी के दोनों आँखी के बाटा ल अतेक रगड़बे, अतेक रगड़बे, हाँ। एकदम लहू फूटत ले। अच्छा। अब ते छोटे वाले आँखी ट्यूब ला लगाए हो? हाँ, छोटे वाले ला रहे भाई। तब बीमारी एकदम बढ़ गे हे। हाँ गा। त एकर बर बड़े वाले ट्यूब लगही, जेला कहिथे सुलेसन। हाँ। त वो ट्यूब में फटफट ले सुलेसन ला लगा देबे। हाँ, हाँ। अउ एक एक ठन ट्यूब ला एक एक पार के आँखी में चिपका दे शिव प्रसाद भैया। कहाँ एकर बर दवाई गोटी खोजथस, एकदम फट ले आराम आही गा। वाह भगवान, आज ये बेईमानी के कारण मोला दर दर के ठोकर खाय लगे। आज डॉक्टर मोर खिल्ली उड़ा दिस। का कथे, ते साइकिल स्टोर जाबे अउ वहाँ तू गोल गोल रबड़ कटवा के ला लेबे अउ सुलेसन ला लेबे अउ रबड़ ला खपरी ल घस के सुलेसन लगा के एकर आँखी में चिपकाबे कथे, ते एकर आँखी में पंचर बनाहूँ गा। आय? वाह भगवान, वाह बेईमानी। आज अतका जल बस्ती में तोर भाई से 2 रुपया के दवाई नइ मिलिस रे बेईमानी। ओए! सबके आत्मा ला कलपा रे बेईमानी। आज ते नारी कुल में जन्म लेस, लेकिन ते नारी के धर्म नइ जाने रे बेईमानी। तोर जइसे नारी ल कथे, नारी नारी मत कहो, अउ नारी में हवय भेद, अउ कोनो नारी सती त कोनो भूत परेत कथे। नारी नारी मत कहो, नारी हे नर के खान, समझ बात ला, अउ नारी से नर होत हे, ध्रुव प्रहलाद समान के हे। आज ध्रुव प्रहलाद भगवान तोरे से नारी के पेट से अवतार ले बेईमानी, वो तो सती नारी के पेट से अवतार ले। आज दुनिया में नारी ला महान माने गे हे। आज दुनिया में नारी नइ रहितिस, ते बस्ती नइ बसतिस। नारी तो रहिस सती अनसैया, आज ब्रह्मा विष्णु महेश ला आज बेटा बना के अपन गोद में बिठार के, अरे सात धारे गोरस पियाइस, ओला कथे नारी, ओला कथे महतारी। अब का हरे अतका नारी बता बेईमानी, लेकिन ते कोनो नारी में शामिल नइ हस, ते वही नारी में शामिल हस। रावण के बहिनी सुपनखा नकट्टी, राम लक्ष्मण के जाके पंचवटी में नाक ल कटा दिस, ओकर नाक का कटिस, सारी लंका में आगी लग गे अउ नारी के नाम में रावण के मौत हो गे। आज वही नकट्टी नारी सिर बेईमानी, ए बस्ती के अंदर में आज तोर नाक का कटिस, आज मोर नाक कटवा के रख देस। आज ए बस्ती के अंदर में मुंह दिखाय के काबिल, अरे ते नारी नहीं, नारी के नाम में धब्बा धब्बा। आज ते नारी में गिनती नहीं, एक नागिन में गिनती, नागिन। अउ नागिन बन के आज ते मोर घर ला डस देस रे बेईमानी। ते नागिन अस, त महूँ सफेरा हूँ रे। अच्छी अच्छी नागिन के जहर उगलाना महूँ जानथँव। लेकिन अगर पहले मोला बता, तैं काकर बुध मान के मोर घर के दुर्गति करेस, एला पहले बता। बदरा दीदी के बुध मानेस, का कहिस ओ बदरा भौजी? हाँ। सुंदर बात बोलेस। खा तो रहेन। हाँ। वाह रे बेईमानी, आज बदरा भौजी के बुध मान के मोर घर के तैं दुर्गति कर देस। बिना विचारे जो करे अउ सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपने जग में होत हंसाए कथे। आज बस्ती के अंदर में तोर बदनाम होइस, का बदरा भौजी के बदनाम होइस। आज बदरा भौजी बन गे मंथरा, तैं बन गेस कैकई, दोनों मिला के भरत राजगद्दी। अरे भरत राजगद्दी नहीं मिली ना के। हाँ, आज तैं मोर पाँव पर फिर बेईमानी। जे दिन में मोर भाई ला पटवा दे, गांव के चारों सियान ला बुला के ला रहेंव। आज सियान के आगू में तोर हाथ जोड़ तोर पाँव परे, ओ समय मोर का इज्जत करे, मोर का। आज तैं मोर पाँव परथस, भगवान मोर पाँव पर, तैं ऊपर जाबे, पाँव परना हे। ए समाज, समाज ला कहे जाथे गंगा, एक गंगा दुरिहा हे अउ एक गंगा हे तीर। वो गंगा में जल बोहत हे, ए गंगा माँ, वो गंगा में जाबे, डुबकी लगाबे त पार होबे, ए गंगा में तोला आशीर्वाद मिलही। अगर ए गंगा मन तोला कहि दिही, हमर गांव में तैं बहू बन के आस नोनी, अच्छा हमला शिक्षा देस, अच्छा तोर कर्म दिखाएस, अइसे तो सुने लगा के आशीर्वाद दे दिही, त तैं दुनिया में तरबे, अउ आशीर्वाद कहूँ नहीं दिस, त फेर कीरा पर के तैं मर जाबे। कते गंगा में तोर पाप ल धोना, जा पाप ल तोर धो। अरे गंगा के पार पट रे, अउ मोर रे, मोर गोड़, गोड़ कथे, गोड़ खोदत हे। गए शरण प्रभु राखियो, सब अपराध बिसार के। ए गंगा, ए समाज, एकर गलती ल माफी दे देव, त मोरो डहर ले माफ हे। भगवान के से दया होय, भगवान एकर आँखी ल खोल दे। तोला त आशीर्वाद लग गे, तोर आँखी खुल गे। दू तीन झन लइका मन आगू में बइठे दिखत नहीं वो। अउ पिरात हे, धन्य भगवान। कथे सियान मन, अरे लाखों पाप करिबे त गंगा के नहाए से पाप ह धोवा देथे, लेकिन एकर पाप ह नहीं धोइस। एला लग गे श्राप, श्राप के कारण एकर आँखी नहीं खुलिस। पंच परमेश्वर के श्राप, कतना गाली दे पंच ला। आज मानसून में बच्चा ला दूध के जगह में जहर पिया के धरती में सोवाय, ओकरो श्राप, अब मोरो श्राप रे बेईमानी, अब तोर आँखी सात जनम बर फूटा हे, सात जनम बर फूटा। अब तोर बर कोई रास्ता नहीं हे। एकर बर ना तीन चक्का वाला ढकेल गाड़ी बनवाहूँ अब। हाव घलो कथे गा। हाव काबर नहीं किही गा? कैसे गा? तीन चक्का वाले गाड़ी में गणेश भगवान जैसे बैठी। हाँ। ते पाछू डाले पछनावत ले पेलबे मजा लीजी। अच्छा, ओकर पाके हाव कहाथे। त? कोई बात नहीं भाई, अरे बहुत सजा ल भोगहूँ। आज ये तीन चक्का वाले गाड़ी में बैठाहूँ, हाथ में धराहूँ कटोरा अउ ले गली गली में भीख मंगवाहूँ। काबर मोर भरत से भाई ला आज कटोरा धरा के गली में भीख मंगवाए ना, अरे वो भीख आज तोला ना मंगवाहूँ त मोरो नाम शिव प्रसाद। भीख में कहूँ रुपया 2 रुपया कहूँ दे दिन, वो पैसा सकेलिहूँ अउ सकेल के ना तोला भिलाई सेक्टर 9 के हॉस्पिटल में भर्ती करिहूँ रे। कहाँ लेगबे? एला भिलाई सेक्टर 9 लेग जाऊंगा। अरे धमधा लेग जा न गा। धमधा म घलो बड़े डॉक्टर हे गा। ढोल डॉक्टर हे ना भैया। त हुआं कर गोठियाथस गा। जे मान मुआसी की याद होती है आदमी लेग जाऊंगा। जे मनुष्य के पास ज्ञान नहीं, नहीं भैया, वो पशु के समान हे गा। सही बात बोले भाई। एला ढोल डॉक्टर के पास लेग जा। हाँ। दू ठन टेरामासिक के इंजेक्शन लगवा देबे। हाँ, हाँ। दू बाटल गौ रक्षक ल पिया दे, भौजी एकदम टनाटन हो जी भैया। सुने रे बेईमानी, आज ते भोगे, ते भोगे, आज महूँ ल भोगवा दे। चल आगू डहर बढ़, आगू डहर बढ़। तोर लाठी के याद हवे, धर तोर लाठी। आगू म 25 टमाटर गुजरबे। ये पचरी कोन बनवा हे? तोर बहनी के दूल्हा बनवा। अउ इही ले कथे गा, ये छवि के लेन देन अउ दीनदयाल के गवाही अउ बदरा भौजी के बात मन से धारे धार बोहाई कथे। वाह बदरा भौजी, आज मैं तोला महतारी के समान समझत रहूं बदरा भौजी, लेकिन आज मोर घर में ते आगी लगा देस। आ ले ले बदरा भौजी, ते कोनो जगह में तोला आज पहुंचाऊं, तब तोला आज बतात हूं मैं। 15 महीना होगे कोई बात से। कैसे हो रे? इही में रात दिन गुना देत, रात दिन सोचा देत, न मैं काकरो चारी करे हंव, न मैं चुगली करे हंव, मैं कहने जो बैठ गया से, कि हमर भगवान रूठ गए हो। ऐ 10 के हा 15 होइया हे। ऐ 10 के हा 15 होई जाए काचा अमुआ। ए बदरा भौजी। काय बाबू? एती आ तो बदरा भौजी। काय बाबू? अरे एती आ तो। काय बाबू? देखे। काय बाबू? अभी तो रंग रंग के गाना गा दिस, रंग रंग के नाच गुलछर्रा उड़ा दिस। अब बदरा भौजी के नाव लेता तुर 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 बाहर भगत। एती आ तो। मैं तो जल्दी आत हंव बाबू। कहाँ जल्दी आबे? मैं जल्दी आत हंव। कहाँ जल्दी आबे? अरे एती आ। बाहर डहर से बाद में जाबे, तोर से मोला आपसी बात करना हे। का बात हे? तोर से मोला आपसी बात करना हे। आपसी बात में दुरिहा नहीं गोठियाऊं, कान तीर में गोठियाथंव मैं। वाह, मैं आपसी बात नहीं, हाँ। मैं दुरिहा सुनथंव, मैं तीर ले नहीं सुनंव। ए मेर आ तब बताहूं तोला आपसी बात ला। आय लगही ना? आय लगही। हाँ, हमला भूर भूर जात रोगहा। काय आपसी बात बताय हम जान नहीं, हाँ, तुमन बात जान, जान, जान। हमार अरे एती आ गया ना तोला। आवत हंव। क्या फिर? हमला भूर भूर जात रोगहा। हाँ, ले, काय आपसी बात हे बता बाबू। बदरा भौजी। काय बाबू? 4 महीना होगे मैं देखत हंव, हमर घर के दरवाजा के चौरा में मैं बइठे रहत हंव, अउ गली से गुजरथस, कोनो दिन तो हंसत जाथस, कोनो दिन गीत गात जाथस, कोनो दिन मुंह ल अइंठत जाथस। पहिली हमर घर बइठे उठे ल आत रहे बदरा भौजी, ते आज बिल्कुल छोड़ी देस। वाह, मैं तुम्हर बइठे जाथंव बाबू। हमर घर बइठे ल आथस? हाँ। कतके बेर आथस बदरा भौजी, तोर मोर भेंट होबे नइ करे। ए सुनो बाबू, तुमन ना खेत खार चल देथव ना, हाँ, हाँ। त मैं सुन्ना सुन्ना जाथंव बाबू, मोला कहाँ देखे हव? अच्छा, हमन खेत खार चल देथन त सुन्ना सुन्ना ते बइठे बर आथस। हाँ। ककरो के बहू ला, ककरो के बेटी ला, उपरा निकले। हाँ, भागबे, भागबे कहाँ ते? हाँ। बाबू, तो मास्टर मारथस हो? हाँ, मार ला देखे तो खाड़ी उतारहूं मैं। इही कथे आय, बोकरा छूटे, खवैया आला ना कथे। हाँ, हाँ, हमला चरना जमात। अतमर। आ रे एती आ। चले मारथस तो। हाँ, मार यहाँ। अलकर हमार रग रग। एती आ, एती आ, भागबे, भागबे कहाँ ते हैं। बस कर। ये ले। बदरा भौजी। काय बाबू? जब के मोर बाप महतारी मरे हे, तब के तैं मोर घर आत हस, जात हस। मैं तोला महतारी बरोबर समझत हंव, तैं मोला बेटा समझत रहेस। आज बेटा समझ के अगर तो बात तैं मोला सिखात रहेस। मौका देख के मोर घर के मरे पसर तैं पी के जात रहे बदरा भौजी। खाए बर नहीं बाबू कहत, चार भी काठा, दू चार काठा उल गरीब आदमी देत रहे हंव। तोर घर के लोग लइका मन घलो खा के तरस दिस बदरा भौजी। लेकिन अइसे तोर मैं का बिगाड़ करे हंव बदरा भौजी? अरे तोर बिगाड़ मैं करे रहे हंव, मोर से तोला बदला चुका लेना रिहिसे। लेकिन आज मोर मानसून बच्चा से बदला चुकाए। आज मोर घर में लिकरी लगाए, काली ओकर घर लगाबे, पंदन ओकर घर लगाबे। अरे वइसने वइसने ते पूरा बस से कहते हैं तो बिगाड़ कर। दादा, मैं नहीं बाजा दाई। अलकरहा माल बइला बजा मार चरा चरा से मारा देते हो। तू बाबू हमला कलौड़ी मारे नहीं हे। आते झन सब बइठे देखइया को हमला छोड़ावय घलो नहीं। हमार चरा चरा मारा देते हो। अरे बाबू, हाँ, मार यहाँ। तोर मन के बोटर्रा। हाँ, मैं बोटर्रा। कहाँ रे लड़ंगा? अरे जइसे भी कह ले। कहाँ रे तैं, बाबू तैं के? अच्छा, तैं भागत काबर हस? कहाँ रे सुरा मुंह के? अरे तैं भागत काबर हस? देख, अउ तोर खांगे छे का? हमर नहीं खांगे हे, हमर हावे, एक झन हमर दू झन हावे। मार दे, मार दे। हाँ। मारिस ले। अउ बोल। आवन दे। कोन ला बला, बलाना? आवन दे। बलाना। हाँ, आवन दे। बलाना, कोन ला बलाबे? मोर रामलाल डौका ला आवन दे। अरे रामलाल जतके बलाई ततके बलाई तो छर हम। हाँ, वो नहीं। हाँ। बदरा भौजी, आज एक मर्यादा में बंध गे हंव, तेकर सेती आज तो छोड़ा न तो ठाड़ा नीच देते हंव। एक तो गरीबीन आदमी, एक तो आधा शीशी आज भी मर्यादा में बन के तोला छोड़त हँव मैं। वाह, ये आधा शीशी तो रे बाबू, ये तो भर शीशी हे। चुप! भर शीशी वाले, तें जात कहाँ रे बदरा भौजी? ए सुन बाबू। हाँ। मोर पाँच झन लइका हे, तैं जानते हस। जानत हँव। जेला ना मैं 10-10 महीना में होय बाबू। हाँ, हाँ। अउ ये दरी के ना, ये 10 महीना, 15 महीना हो गे हवय। हाँ, हाँ। कैसे अउ कैसे? यही मैं रात दिन गुनत रहिथँव, रात दिन सोचत रहिथँव। हाँ, हाँ। न मैं काकरो चारी करे हँव, न मैं चुगली करे हँव, मैं लालगिरी कहे जाय ना बाबू। का बात हे, सती नारी हस ना? ये हमर भगवान हर रूठ गे हवय। रूठ गे। एक अवतारे बताते। बदरा भौजी, मोर करा एक उपाय नहीं हे बदरा भौजी, कथे सियान मन, अरे भगवान रूठे तेला गुरु बचाय, अउ गुरु रूठे तेला कोनो नहीं बचाय, कथे बदरा भौजी, मोर करा एक उपाय नहीं हे, तोला तरना हे, ए गांव के सियान मन बइठे, उंकर कर जा, तोर दुख ला गोठियाबे, त ओमन तोला तरे के उपाय बताही। अब मैं चलत हँव घर। घर जात हँव। ले जा बाबू। हाँ। ए बाबू, ए छवि बाबू, नइ अस का कथा? का होगे बदरा भौजी? ए छवि बाबू। का होगे कथों वो? मैं तुँहर घर बइठे ला आय रहेंव। हमर घर बइठे ला हस? हाँ। गजब दिन में हमर घर डाहर के सुरता करे बदरा भौजी। कैसे करबे बाबू? आय के मौका लगिस त मैं हँव। सही बात। सुनत हस, मोर पाँच झन लइका हे, तैं जानते हस। जानत हँव वो। तेला ना मैं 10-10 महीना होय बाबू। हाँ। अउ ये दरी के ना 10 महीना, 15 महीना हो गे हवय। कैसे अउ कैसे? इही मैं रात दिन रहिथँव, रात दिन सोचत रहिथँव, न मैं काकरो चारी करे हँव, न मैं चुगली करे हँव, मैं लालगिरी कहे न बाबू, कि हमर भगवान हर रूठ गे हवय। एकर तरे के उपाय होते ते बताते। त तैं काकरो लालगिरी चारी चुगली कहींच ला नइ जानस वो? मैं कहींच ला नइ जानँव। अच्छा ये बता बदरा भौजी, एक दिन मैं घर मुहाटी मोर बइठे रहेंव, त तैं बस्ती डहर का गाना गात जात रहेस वो? आई, मैं त कहीं गाना नइ गाहँव बाबू, मोला कहीं गाना नइ आय। कहीं गाना नइ आय वो? हाँ। लगथे बदरा भौजी, तोर ख्याल उड़ा गे तइसे लगत हे। मोर तो ख्याल नहीं बाबू। बने सुनत रहिबे, मैं तोर ख्याल करात हँव। हाँ। मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा, मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा। मोर खातिर ये मन बहिनी होवत हे झगड़ा, मोर खातिर ये मन बहिनी होवत हे झगड़ा। गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो, गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो। क्या करो, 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 क्या करो? अउ झपाय परथस। ए काकर घर के निंदा चारी गोठ हे? जा, नइ बतावन, नइ बतावन। हाँ, हमला चले माथा बता के त नइ बतावन। जा। नइ बतास? हाँ, नइ बतावन। आज जब तक ये बात ला नइ बताबे नहीं, तब तक ये धुमा गली गली में कुदा कुदा ठोकहूँ आज। कहाँ धुमा गली गली कुदा के मारे? मैं नहीं, लूपचंद घर खुसर। देखथों ना वो रूपचंद तोला कतका दिन ले रखथे ते। कतका दिन ले रखही? हाँ। पर एक नहा देता हूँ राखी। हाँ, ठेका ले तोर छट्ठी निपटाय के का? को राखी। सोच बा बताए काकर घर के गोठ हे तेला। नहीं। हाँ। वो हाथ दे उड़ा। अच्छा, एला हटाहूँ तब बताबे। हाँ। ले चला ए डहरा। ए सुन बाबू। हाँ। ए नहीं, सोनबती अउ पार्वती हरे गोठ हे। मैं ना, ओकर दोनों भाग सुनता ल देखे हँव। अउ दोनों झन ना, देरानी जेठानी सुनता ल देखे बाबू। ते मोर आँखी म सहे नइ गिस बाबू। जाके ना, मैं चारी चुगली लालगिरी करे हँव। तेकर सेती, हमर बांटा तरह तरह खोइस हावय। इही गलती वाला करे हँव। अउ त मैं कहीं गलती नइ करे हँव बाबू। देख बदरा भौजी, भाई भाई में अतना प्रेम रिहिसे, देरानी जेठानी मन बहिनी बरोबर रहत रिहिसे। ते घर में ते जाके लालगिरी चारी चुगली करके आज ते वो घर के बिगाड़ कर दे बदरा भौजी। आज ते कोई नानमुन गलती नइ करे हस वो, आज ते बहुत बड़े गलती करे हस। अउ एक गलती के सजा तोला मिल के रही बदरा भौजी, अउ तोर गलती के इही सजा हे कि चले जगह 10 घांव बइठ अउ 10 घांव उठ। के घांव ले? 10 घांव बइठ अउ 10 घांव उठ। ए सुना बाबू, भले ना, तैं मोला सजा फांसी देबे, तेला मैं सहि जाहूँ बाबू, फेर अइसन शरीर में ना उठे बइठे भर तकलीफ जाथे। अब देख बदरा भौजी, गलती करे त सजा ल तोला भोगे लगही वो। 10 घांव नइ हो सके ना, चल कम से कम एक घांव बइठ, अउ एक घांव उठ वो। एक घांव बइठा बाबू। चल तो एक घांव बइठ। हाँ। हे दाई, हे दाई। त बइठ ना वो। मैं बैठा था। अब बइठ बेटा। अतक बन में के, थोरे मार हरा में जाऊं। बइठ, बइठ, हाँ। ते बइठ ला, तब ते जानते। मैं बइठों। हाँ। करनी ल ते करबे, मैं भोगों। भोगों नहीं। भोग ना ता। बइठ बुद्धि। चल चुपचाप बइठ। हमर टाँय टाँय करत हस, बइठत हस नहीं का? हाँ, आत अब दाई ददा के सुरता का। ए बाबू। काय वो? ए बइठ गे। बइठ गेस? हाँ। त उठस नहीं वो? खड़ा होय लगही। त कइसे? ए बाबू। का होगे? सधौरी लाहस का? हाँ, खाए बर तो तोर जी छूटत हे। लाहूँ सधौरी तोर बर। के जात के लाहस? वा, सात जात के लाहूँ वो। ला ना बइठे। अइसे? ए बाबू। काय? एकर हाथ। अरे उठ के उठ तोला। जल्दी मोर हाथ ला दे बाबू। अरे उठ ना वो। जल्दी मोर हाथ ला दे बाबू। तोर दाई ददा मन ला। हे दादा। हे बजरंग बली। कइसे करही बजरंग बली या? सकला कल्ले माली। तोर असन बर वो जगह भी नहीं है। हे भाई साहब। ओ शंकर भगवान की। अच्छा, ये बता बदरा भौजी, ये सब बइठे मन कोन ए जानथस वो? कदे मन बाबू? ये सब बइठे ते मन वो। ये बइठे ते मन, हाँ? हाँ, हाँ। हाँ, हम तो जानथन। कोन हरे वो? एतिक मन ह माई लोगन ए। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ एतिक मन ह डउका जात हे। बदरा भौजी, एला किथे समाज रूपी गंगा, ए अइसे गंगा ए बदरा भौजी, इहाँ बड़े बड़े पापी, बड़े बड़े अधर्मी, ए गंगा माँ डुबकी लगाथे, ओकर जीवन के उद्धार हो जाथे किथे बदरा भौजी। आज तहूँ बहुत बड़े गलती करे हस, तहूँ ए चार गंगा के शरण में जा अउ डुबकी लगा ले। अगर चार गंगा तोला माफ कर दिही, त तो तर जबे, अउ नहीं फेर कीरा पर के मर जबे। हाँ, सुनो तो मोर दाई दीदी हो, यहाँ दे ना, मैं हा सोनपति पार्वती घर जाके, मैं चारी चुगली लाई लिगरी करे हँव, तेकर सेती, यहाँ ते 10 मिनट, 15 मिनट भोगत हँव। ते, मैं अइसन गलती करे त करे, तुमन ना, काकरो घर के चारी चुगली लाई लिगरी झन करिहा, नहीं तो हमन 10 मिनट, 15 मिनट भोगत रहो। ये चार गंगा मन, मोला अइसे आशीर्वाद दो, ये 10 महीना के ना, ये 15 महीना होगे हवय, ते 15 के बीच झन जाबे न्याय, अपन ही बात हरू गुरु हो जाए, पाँव परत हँव। अरे बाबू। फटरे। हाँ। त अतेक जब तोर काम ल मैं बनाहूँ, त मोर पाँव घलोक नइ परबे वो। आई, तोला परे लगही ना। त कइसे? हाँ। अउ छापा जाही ना। जल्दी जल्दी करत हस। मोला धुरिया ल निपटा। धुरिया ल निपटा। बन जी, बन जी, बन जी। बात हम में जा जाऊँ। मेरे बाबू, पाँव परत हँव बाबू। अरे हो गे वो, तेहा वो दिल लप लप करथे, त मोर जीती सब सब करथे। ए बाबू। काय? कइसे मोर गुरगुर गुरगुर लगत हे? भले कर नहीं, हाँ। हॉस्पिटल ले जाते। ते चिंता मत कर बदरा भौजी, मैं तो गाड़ी लगा के वो थमधा लेगहूँ। हाँ। बदरा भौजी, आज ते कोई एक आध अक्षर पढ़े रहिते बदरा भौजी, त ये दुनिया भर के लाई लिगरी चारी चुगली में नहीं बैठी थे। का करबे बाबू, हमर घर हमर दाई ददा नहीं पढ़े, का कर डरबे? अब ते ओतका दिन ले नहीं पढ़े, ते नहीं पढ़े, मोर घर आबे, मैं पढ़ाथों सब ला। रात कन आबे मोर घर। रात के? हाँ। मैं अंधियार में आ सकँव बाबू। त टार्च ल धर के नहीं आबे वो? हमार टार्च नहीं है। हाँ। चिमनी धर के हम बन जाही। बन जी, बन जी, बन जी। हाँ। अउ तुम्हर घर भैया वहाँ प्रोग्राम में जाथे कि सुने वो? हाँ, नाच में जाथे बाबू। हाँ, हाँ। अब नहीं, चैनल में छोड़ के निकले हे, आज आए नहीं है, ना फोन और घलो नहीं करे बाबू। ए बदरा भौजी। काय बाबू? मोर जगह भैया फोन लगाए रहिसे वो। कब आओगे? तब पूछे अभी तुम्हर कार्यक्रम कहाँ कहाँ बचे हे कि ना? तब बतात हे बदरा भौजी, अभी 18 मार्च के ना सतमरा, ये हवे धमतरी के पास, ओकर बाद में 19 मार्च के गोजी राजिम के पास, दू ठन बचे ते निपटा लूँ, इसी के इस बदरा भौजी ओकर बाद में हम वो। सुनेस नहीं वो। सुन रे बाबू। अब दू ठन बचे हे ते निपटा कही। तेकर सेती तोला कथों बदरा भौजी, माई लोगन के जात वो। अब ते छट्ठी नेवता नेवते बर कहाँ दुनिया भर घूमत रहिबे। हाँ। ये दे सबो सगा मन छट्ठी सगला हे। त यही सगा मन ल तोरो छट्ठी के नेवता दे दे आहूँ। हाँ, त सब मोर दाई दीदी हो, हमार गुड्डू बाबू नहीं, नाच पे जाथे। अउ कहाँ कहाँ लगे नहीं कथे। ते, मैं तुमन ला झारा झारा नेवता नेवता दे हो। तुमन ना बुधवार दिन कापे पारी पिए बर आ जाहू आय। अउ सुना तो मोर दादा हो, त हमन ना बिरस्पत दिन ही छट्ठी समारोह बर आ जाहू आय। अउ आ गे रहो ददा, एक किलो शक्कर ले हवय। वाह, ओकर ले अपन घर में बना के नहीं पी लिही का? ए बाबू। काय वो? ते बरी ले आबे। अइसे? कतेक लग जाही? जादा कस मत लाबे। हाँ। एक चुंगड़ी ले आबे। चल ठीक हे बाबू। हाँ, ए समय बाबू। काय बंदरा भौजी? ते मुनगा ला लेबे। कतेक लगी हो? जादा कस मत लाबे, एक बोझा ले आबे। एक बोझा कैसे करबे? आधा रांधबो अउ आधा नहीं, लुकचंद घर लेगबो। चल भौजी, तो अच्छा। बंदरा भौजी, काय बाबू? आज ते एक ठन बात बिल्कुल गांठ बांध के धर ले वो। काबर एक घर में ते जाके लाई लिगरी चारी चुगली करके ओ घर के ते आज बिगाड़ करे हस, तेकर सेती आज तोर मेछा जामे हे। ए दादा। अउ कोई दोबारा अइसने काकरो घर गे या काकरो घर के दार बिगाड़ करे, ते दाई तोर दाढ़ी घलो जा। ए दादा, मेछा जामे हे बाबू, यहाँ तोपे तोपे लेगत हँव, दाढ़ी जामी। ये हा बंदरा हो।